बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातुहू। टाठो बच्चो आज जो सबक अस परन छु यह तुहजे 3वीं जमात कशीर किताब सबक। सबक नाव छु रुत आदत। टाठो बच्चो यानी अजुक मौजू छु रुत आदत। तो टाठो बच्चो अत सबकस के गोडनथ के लफ्ज दित लफ्ज परो बे मानी परो इंशाल्लाह। तो गोडनुक सबक छु गोडनुक लफ्ज छु सग रिख तो वार इज्जत। टाठो बच्चो सग गो यानी आब दुन सग दुन यानी आब। टाठो बच्चो यानी सबक नाव छु रुत आदत। रुत आदत गो पानस मज यानी रुत आदत यानी रुत अवसाफ पानस मज पौद कर सिफत पानस मज पौद कर असल सिफत पानस मज पौद कर। तो रुत आदत गो हमेशा गसन रुत आदत रुतन आदतन हुन ससी उम्री इंसानस असर आसान यानी लॉकचारस मज आदत आदत गसे तमुक असर रोजान ससी जिंदगी। तवे गसन पानस मज हमेशा रुत आदत पौद कर यानी असल सिफत अवसाफ पानस मज पौद कर। टाठो बच्चो अम पे सग लफ्ज। सग गो कुन आब दिन यानी पोशन या वारे या कुलन आब दिन अत वन सग दिन। तो रुख गई लकीर वार गई यानी दोहुक नाव दोह। तो इज्जत गो एहतराम कुन कर। टाठो बच्चो सबक छु असलम छु पोशन सग दिवान लड़के तो लड़के सन तस्वीर यह पोशन सग दिवान अमिस नाव असलम। तो असलम छु पोशन सग दिवान। अम पे असलम छु वत खोहरी अंद पकान यानी ये असलम तस्वीर यपर सड़क यानी असलम छु वत खोहरी अंद पकान। टाठो बच्चो असलम छु लहन मज रोजित पन्ने वार प्यारान यानी असलम छु लहन मज रोजित पन्ने वार प्यारान। असलम छुन चक सत मील सत या चिन सत लबन अख दिवान यानी असलम छुन चक सत मील सत या चिन सत लबन रख दिवान। असलम छुन लिखने विज कलम या पेंसिल जेब कुन लागान यानी असलम छुन लिखने विज कलम या पेंसिल जेब कुन लागान यानी लिखने विज कलम या पेंसिल जेब कुन लागुन पत बे लिखुन यह ठीक आदत कह। तो असलम अमिस मज रुत आदत असलम छुन लिखने विज कलम या पेंसिल जेब कुन लागान। टाठो बच्चो असलम छु रुत लड़का तो अमिस रुत आदत यानी अमिस मज असल अवसाफ असल सिफत। असलम छु रुत लड़का तो अमिस रुत आदत। सारी शुर गसन रुत आदत पान नावन यानी सारी शुर गसन रुत आदत पान नावन यानी पानस मज रुत आदत पैद कर। टाठो बच्चो मालिस माज गस खिदमत कर यानी मालिस माज गस खिदमत कर। उस्तादन मालिस माज तो जिठन गस इज्जत कर। याद गस थवन यानी उस्तादन मालिस माज तो जिठन गस इज्जत कर। जिठन गस सलाम कर जिठन गस पान जिठम आसन तमन जिठन गस सलाम कर। टाठो बच्चो अपोज गस वन अपोज गस वन चूर गस कर चूर गस कर सड़क गस खोहरी अंद पकुन यानी यह वत पकन तरीक सड़क गस खोहरी अंद पकुन।
पोशन गژھِ सग दियुन, पोशन गژھِ सग दियुन यानी आब दियुन, पोशन गژھِ आब दियुन। बेयि पर बह मٲلِس माجہِ गژھِ खدمت करٕنۍ, उस्तादन مٲلِس ماجہِ تہٕ زِٹھٮ۪ن گژھِ عزت کرُن، زِٹھٮ۪ن گژھِ سلام کرٕنۍ، اپُز گژھِ نہٕ وَنُن، ژوٗر گژھِ نہٕ کرٕنۍ، سڑکہِ گژھِ کھوٚہرِ اندٕ پکُن، پوشن گژھِ سگ دیُن۔ ٹاٹھیو بچو بۄنہٕ کَنہِ چھُ پٔرِو تہٕ لیکھِو، یعنی لفظ چھِ اند، سگ، خدمت، عزت، ژوٗر، عادت۔ بیٚیہِ پَرٕ بہٕ اند، سگ، خدمت، عزت، ژوٗر، عادت۔ یِم لفظ پٔرِو تُہۍ پانہٕ تہِ تہٕ لیکھِو صاف صاف یِتھَے پٲٹھۍ یِتھ پٲٹھۍ کِتابہِ پٮ۪ٹھ لیکھِتھ چھِ، یعنی أتھۍ اندازس منٛز امی انداز لیکھِو تُہۍ پنٕنٮ۪ن کاپین پٮ۪ٹھ تہِ۔ اَمہِ پتہٕ ٹاٹھیو بچو بیٚیہِ کینٛہہ لفظ پٔرِو تہٕ لیکھِو، یعنی یِم چھِ ضِد، دٔچھُن، کھووُر، پتھ، برٛونٛہہ، ہیوٚر، بۄن، یعنی دٔچھُن امیُک ضِد چھُ کھووُر، پتھ امیُک ضِد چھُ برٛونٛہہ، ہیوٚر امیُک ضِد چھُ بۄن۔ ٹاٹھیو بچو یہِ پٔرِو تُہۍ، یتھ منٛز پٔرِو تُہۍ کینٛہہ عاداتن مُتعلق، یعنی پانس منٛز کِتھ عادات گژھن پٲدٕ کرٕنۍ لۄکٹہِ پٮ۪ٹھے، یتھ پوٚرُو تۄہہِ مٲلِس ماجہِ گژھِ خدمت کرٕنۍ، اُستادن مٲلِس ماجہِ تہٕ زِٹھٮ۪ن گژھِ عزت کرُن، زِٹھٮ۪ن گژھِ سلام کرٕنۍ، اپُز گژھِ نہٕ وَنُن، ژوٗر گژھِ نہٕ کرٕنۍ، سڑکہِ گژھِ کھوٚہرِ اندٕ پکُن، پوشن گژھِ سگ دیُن۔ یعنی یِم عادات پانس منٛز پٲدٕ کرٕنۍ، رٕتۍ عادات پانس منٛز پٲدٕ کرٕنۍ۔ ٹاٹھیو بچو تُہۍ تہِ کٔرِو پانس منٛز رٕتۍ عادات پٲدٕ، یِمن رٕتۍ عاداتن ہُنٛد اثر روزِ سٲرسٕے زندگی تۄہہِ انشاء اللہ۔ ٹاٹھیو بچو أزیُک سبق پرو یِتُے، تُہۍ دِیِو اتھ سبقس پانہٕ تہِ نظر، پانہٕ کٔرِو تعلیٖم سبقس، اور یِم لفظ یِم لیکھِو اتھ پٮ۪ٹھ یِم لفظ لیکھِو تُہۍ پننٮ۪ن کاپین پٮ۪ٹھ صاف صاف تہٕ کٔرِو یاد، تہٕ آیندٕ پرو انشاء اللہ امہِ برونٛہہ کُن، بیٚیہِ لیکھو امیُک سوال تہِ انشاء اللہ۔ دِیِو اِجازت، خدا حافظ۔